हो गे पूजा। ये पाँव परत, पाँव परत। मैं बोलने वाला रहेंव, इही बात ला बोलने वाला रहेंव वीडियो ला। ले, आशीर्वाद दे रे बनी। ये देखो, अभी दूध ला गिरा दे दिस हे। नहीं गिरा। हर चीज ला पटक डर। आज मैं बाल कटा के आ चुके हूँ, थोड़ा छोटे करा दे हूँ, काबर कि गर्मी में परेशान रहेन, ए नाम से छोटे कराए हूँ। ऐसे तो मोर मन नहीं रहिस हे छोटे कराए के। वो अभी आरसीबी मैच चलत, केएल राहुल आउट हो गए। ये देखो, आज आरसीबी अपन ग्रीन कलर पहिने और मैं खात हूँ पपीता, पपीता खाथन। भजिया लाए मम्मी हा बाजार से। ना, मोर खाए के तो मन नहीं है। तो मैं आ गया हूँ जिम से और एक्सरसाइज करते हुए नहीं दिखा मैं, हाँ, और खाना वाना खा ले मस्त। और आज लाए हम फालूदा, थोड़ा सा खाबो, काबर कि जिम जाथन ना तो जितना अपन मेहनत करत हन वो पूरा मीठा चल दिही त का मतलब हो, ये नाम से थोड़ा सा खाते। एहू ज्यादा हो गया लगत, थोड़ा सा। अरे तो कपड़ा ला दे। अभी निकाले हे मम्मी, देख सकते हो सलवार सूट निकाले हे। और ये मैं देख सकते हो तैयार हो गया, नहा धो के मस्त, शाम होवत हे अभी। ये और मोर भाभी हरे ये, ये देखो का खिलाए बर हमन ला, ये का है वो? एक मिनट। खरबूजा है। ये देखो वीडियो एकरे साथ बनाना है आज मोला मस्त वाला। देखो एती एक कनी। अतना दिन ले मैं बनात रहे हूँ और अभी तक के हा वीडियो में आ चुके हैं रील्स में, लेकिन ब्लॉग में नहीं आ रहिस हे, काबर कि मैं ब्लॉग ही कम बनात रहे हूँ। तो अभी रील हमन बनाबो दोनों झन, मम्मी है, भाई है, मैं है, भाभी है। तो ओला देखा आप मन रील में, कॉमेडी वाला मिल जाही। तो अभी हमन बनाने वाला है, ओकरे तैयारी चलत हे। माँ हा दीवान से वही निकालत, सलवार सूट निकालत मोर बर। वो अचानक सट ले चेंज होही, ननंद भाभी, मतलब मैं देवर हूँ, देवर से ननंद बने वाला, ऐसे कुछ स्क्रिप्ट दिखे हो। ऐसे तो ये देखो निकाले हवय माँ हा। तो ये ले वो जल्दी बना, का बनाबे? Mango shake. एती देख के बोल, वीडियो में आज तक अभी एक शब्द नहीं बोले ना अभी तक के। अब मोर ख्याल से नया वीडियो आही तब तक के बोल दिही। त कोंदी मत समझे तोला जाने। दो तीन ठो रील बना चुके हैं, तेमा भाभी ह कुछू नहीं बोले, हमन बोलत रहन बस, वो रहिस हे। अउ कैमरा का आदत नहीं है तो ये शर्माथे, तो वही ला बतात हूँ। कोंदी ये झन कहिहा बोलथे भाई, आज रील में बोलवाहा एला। तो ना वो, हाँ। काय कलर के साड़ी पहिने हस वो? ग्रीन। हैं? ग्रीन। ग्रीन, दद्दा चमकावत हे, नवा बहू चमकावत मा देख ले, हम नहीं जानन। तब तो चमकाओ ना। दो दिन में मुंह खुले लग गे, बाद में का बैंड बजाही हम नहीं जान। देख मावा दे, देख, देख, देख। 3 दिन ले कोंदी रहिस हे, अब चौथा दिन ले मुंह खुल गे। का बोले ऐसे कहा ना वो? वही वो चमकाथे, मैं नहीं चमका। कौन चमकाथे? ते हा। मैं का चमका हूँ वो? अभी देखे हो ना लाइव वीडियो में। थोड़ा ही तो पीना है, तो ज्यादा थोड़ी ना पीबे। अभी चे तेला खाएन खरबूजा ला, कत्ता खाबे पीबे। हाँ, दूध डाली तो बढ़ जाही। ता दूध डाल के, थोड़ा आइस क्यूब डाल के, पानी करके मस्त ठंडा ठंडा। दूध ला भी फ्रिज में डलवा देना, ठंडा हो जी जब तक वो। गरम में डाल देना, ठंडा हो जी वो। ये देखो, अभी दूध ला गिरा दे दिस हे। नहीं गिरा। हर चीज ला पटक डरथे, कटोरी पटक डरही, तो गिलास ला पटक डरही, दूध ला, काही भी चीज ला ढंग से नहीं करे दादा, गिरा डरथे, फटाफट पटक डरथे। गलती से गिर गिस ना, जानबूझ के नहीं गिरा रहे। एला ना मैं हा एक दो दिन पहली रील देखा रहे हूँ एक ठो, जेमा नया बहू वाला एक ठो आथे ना रील, एद गिरा दिस, एद गिरा दिस, एद गिरा दिस। एकर घर के कॉल आथे ना मोर भाभी के, एकर घर के कॉल, त काय किथे मोर देवर मजाक करत कि, ये दे, इही सब ला बताथंव कि गिरा डरथे कि, ये दे, लाइव गिरा डरे, गिरा डरिस, ये दे दूध ला। हट तू, हट तू, देखान दे, देखान दे, ये दे, पूरा दूध गिरे हे, ये दे, ये दे। अरे, तोला देख के डरथे ओहा। चाय बनाए बर किबे, तू उल गिरा। एकर घर में फोन आ रहिस हे, मैं बता देंव सब ला, तो रोवत बैठे रहिस हे, गिरा डरथे कि। अब एमा काय रोए वाली बात, सब ला गिरा डरथस ये दे। अब रियल देखी, देखबे, भेजा वीडियो तोर भाई ला। नहीं, काट देबे आज, प्लीज, मत ना। काट देबे का, तो ओकर भाई देखी ना, तो एला चिल्लाही बहुत। बड़े वाला भाई है, तो डर्रावत हवय, काट देबे का। नहीं काटो, देख ले पवन भी आए दे। ए दे, दे, सब ला गिरा देथे, अउ एकर बुराई करबे ना, त का किथे, मजाक करत रहिस, ऐसे कहि देथे। देखो, गौर से देखिए इसको। शुभम ला बुला तो, भाई अभी सोए हवय, त वो आही तान हमन वीडियो बनाबो। ओकरो सीन हवय ना कुछ कुछ, तेकर से। मैं का करे हूँ वो? तो देख के आधा डरथे ना, सब गिरा दे। मोला देख के डर्रा जाथे हो। तो एक ही यार, गिराना मत, गिराना मत, और सही में गिर जाथे लेकिन। एक बोलही बस आय, गिराना मत कहिके, अउ पता नहीं कैसे ला गिर जाथे। डर्राथस मतलब मोला? तब हमर घर के मुखिया बस। देख, देख, ससुर हे कि मुड़ी ल ढांकत। तब बूढ़ा ससुर हस ते। देवर ला अपन ससुर बना दे। हाँ। कहाँ? नागपुर। नागपुर के हे वो ह। कौन सा गांव के हस वो? मंदरा कुही। खैरागढ़। खैरागढ़, मंदरा कुही के जाने मन। ना वो? हाँ। तोर भाई मन देखत बतावत हूँ, सब ल गिरा देथे, पटक डरथे। शक्कर कम डालने का, काबर शक्कर कम डालबे, ये खट्टा है कि मीठा है, वो समझ नहीं आवत है। मीठा होही तो शक्कर कम डाल, मतलब कुछ भी चीज बनाता है शक्कर कम डाले कर। जल्दी कर वो, जल्दी बना, जल्दी। हाँ, देख सकत हो, ये वाला ला आधा ल तोड़ दे रहिस, तेकर भी मस्त पत्ता लाए हूँ। अब ए तरीके ले प्लास्टिक लाए हूँ एला, काबर कि बिल्ली फेर नुकसान मत पहुँचाए। अउ ये वाला ओरिजिनल पेड़ हरे, ये दो ठो हवय ओरिजिनल। तो ये देख सकत हो, अभी दोनों काय करा, जल्दी डालो, जल्दी डालो गिलास में। अउ बर्फ कहाँ है वो? बर्फ भी ला, निकालना था वो। जल्दी निकालो। अउ वो किशमिश वगैरह भी डालने वाला रहिस का? नहीं डाला इसे। चार झन है ना मन, चार गिलास करना, तीन काबर? ये है ना, मैं बाद में पी लूँ। एक अउ गिलास निकाल दे वो, वो पी। ये देखो मम्मी निकालत बर्फ, डाल मम्मी, हाँ वैसने। अरे उसने नहीं निकाला है, ये देख, ये दे रबड़ दे, उसने मत, ये देख रबड़ दे पीछे। डालो ये। हाँ, ये देख पीछे रबड़ है, ऐसे करबे ना त निकल जाती। उसने, हाँ, उसने करता निकल जी। एक ठक बस डाल दे। अब वो ठंडा होही तब तो पीबे, गरम गरम थोड़ी ना पीते गर्मी में। आइस वाला पसंद नहीं है। एकर बर गरम चुरोक दे ओला, चुरोक दा वो, गरम करके पीबे। हाव कहात, मैंगो शेक ला गरम करके पीहा कहात रे। अउ अब इच्चे दूध ला गिरा दे रहिस, एकर भाई कॉल करने वाला रहे हूँ मैं अभी। नहीं बताऊँ, गलती से गिरे रहिस, जानबूझ के। देखत हवय ब्लॉग ला, मैं मजाक नहीं करत हव, देखत हवय, ये दे, लिंक ला भेज, हाँ, प्रॉपर, ये ले देख गो वैसे के। भेज दे, देख, हाँ, दे। भेज दो कि नहीं रे, बता, भेज दूँ। अउ रोही गाही त मत किबे, हैं, ओकर भाई हो पीट पाट दिही त। काबर पीटी? तो इत बतात रहे, सब बड़ झगड़ा होवन दोनों भाई बहिनी की के। शादी नहीं हो रहा, सब होथे रे झगड़ा लड़ाई। अभी फिलहाल तोर संग होही त, तगला पाट डाल के। अभी झगड़ा होने वाला है हम लोग का वीडियो में। ननन बनी, ननन। ननन बनी कहाँ से? देख सकते हो मैंगो शेक बन गया। ये देखो, बनाए सो कैसे लगिस बना के? अच्छा। गाय है, गाय, तुम्हारी बहू गाय है। हाँ। अब वो काय हो? ले जल्दी बता, जल्दी बता, काय हो? बैला? अरे बछवा हरे, हमर घर। गाय है हमारी बहू की देवा, गाय। हाँ। हमर लइका बैला, बैला है की दे। अरे बछवा हरे हमर। झन दे गारी दी हो दे, बताओ तू। एदरे काय काय कहात तोला? हमनी के नीच की। कहात हवय हम नहीं जानन। नहीं। ते नहीं आ रहे त काय काय कहात इस बनाते गिलास उलास सब ल गिरा दे रहिस, पटक दे रहिस। गिलास फूट गया एक ठन ह। नहीं। कांच के गिलास ला फोड़ दिस सुबह में एक ठन ला रे। ठंडा नहीं है देखी। अब वो तो पिघले नहीं है ना, पिघलही त तो। आन गांव की हो क्या आप? यस। तेकर सेती आए। आन गांव की, मंदरा कोही के। अरे बलौदा बाजार के। नागपुर में रहिथे अउ मंदरा कोही के ना। हाँ। महाराष्ट्र के हस्ते। ले तो ये दो तीन शब्द बोल तो। जल्दी बोल, मराठी में बोल। नहीं बोला। बोलना, बोलना, बोलना वो। का बोलूं? कुछ भी बोल, जय जोहार ऐसे बोलथे तैसने बोल वहाँ के। जय महाराष्ट्र। मराठी में बोलना वो कुछ वो। नहीं बोलो भाई, कुछ गड़बड़ होती त नहीं की वे वो। नहीं, नहीं, कुछ नहीं बोला, मैं काबर बोला? जल्दी बोलना वो, ब्लॉग बनात हो। नमस्कार। वो तो हिंदी है। हाँ, वही बोलथे। त अरे, त थोड़ा कुछ बोलबे, सांगला काय, लव करा, ऐसे वैसे। ऐसने जल्दी कर रोल बोलथे ना, लवकर कर, मतलब जल्दी कर, है ना? हाँ। अउ का का किथे? अउ का किथे? अब मोर मोबाइल के वजह से वो क्लास ही नहीं आती। देखो, मोर भाई ह पिए नहीं है, पिए ल चालू कर दिस। अब वो कलयुग चलत हे, वो कलयुग, वो अपन पति के खाना खाए के बाद नहीं तो साथ में खाए जाथे वो खाना ला। देख लेती, देख माए दे। टेस्ट करत रहो। देख ले वो माँ कसम में देखे, ओकर पति अभी चीखे नहीं है, अपन ह पहली चालू हो गए। देखे माँ। का एक कर एक बस वो पता चलिस ना पी के देखे हो। रात कन भी वो ड्यूटी ल नहीं आ रहा है, पूरा खाना खा डरथे। साथ में खातिस कि नहीं ओकर साथ में? नहीं खा, कब खाऊं मैं? हाँ, खुद रुकथो ना। नहीं रुके वो, मैं देखे हूँ रोज खा डरथे ओकर आए के पहली। हेलो, तोर भाई फोन लगात हूँ, बड़े वाला, पवन साहू। एकर भाई के नाम पवन साहू, अउ छोटे भाई के नाम गणेश साहू। ना? अब भाई, माँ के नाम बता दे पापा। माँ वाँ के नहीं बताऊँ मैं, हाँ। पवन देव मतलब हनुमान भगवान के पिताजी के नाम। हाँ। अउ गणेश मतलब शंकर भगवान के बेटा के नाम। अउ एकर बहिनी के एक झन के नाम है लक्ष्मी, मतलब भगवान के नाम में रखे एकर घर में ना वो। अब पी के देखथन कैसे बने हे। ठीक है, ठीक है, बढ़िया है, अच्छा लगा। शक्कर तो डाली। बता, एकर भाई फोन करन कि नहीं? बने, बने? नहीं बने? लगाओ फोन। का का बोला हूँ, जल्दी बता। एक तो दूध ला पहली गिराइस, ओ दिन चाय बनाए बर बोले, उहू म दूध ला गिरा दे रहिस हे, चाय मीठा कर दे। वजह से नहीं रहिस ना, यहाँ वजह से रहिस हे। काकर, काकर? बबली की वजह से। बबली कौन है, जल्दी बता। हमारे घर की बिल्ली है। हाँ। हाँ, वो है ना, वो ऊपर काही नहीं करिस भैया, एक कन में डर्रा जाती। लगाओ फोन। ये देखो पूजा करते हुए मेरी भाभी, देख तो वही तिला, जल्दी पूजा करो। अभी हमन ला वीडियो बनाना है, मोर भाई ह सो गे रहिस हे, अभी ओकर नाइट ड्यूटी चलत हे, त आइस हे ड्यूटी से, खाइस पीस अउ सो गे रहिस हे, अभी उठिस हे। अउ ओकर दोस्त के शादी अभी, त ये फिर से जाही बारात, अउ हमन ला शूट करना है, त जल्दी तैयार हो, तैयार हो करके बोलत हन, तैयार होही तहन शूट करबो, तहन महू ल जिम जाना है, अउ वो जाही अपन दोस्त के शादी में, तेकर सेती जल्दी करत हन। अउ ये माँ मोर माइक ला जल्दी जल्दी जमावत निकाल के, ताकि जल्दी, जितना जल्दी हो सके शूट हो सके। एमा लिखाय हमर स्क्रिप्ट कोन डहार हे, ये देती बर नहीं दिखावन, एमा लिखाय। हो गे पूजा हूँ। बबली आगे, कहाँ घूमे ल गे? सामने से इसका? बाहर से। हाँ, सामने। हो गया, आज तोर वीडियो बना दे। हो गई पूजा। ये पाँव परत, पाँव परत। मैं बोलने वाला रहे हूँ, इस बात ला बोलने वाला रहे। वीडियो रोज कहिथव, रोज कहिथव। रोज पूजा करथे ना, मैं कहिथव, अपन पति के अउ पापा के पाँव परे जैसे कि। अउ आज देख, आज रोज बोले हो तो आज वीडियो में कैप्चर हो गए। रोज नहीं करत रहिस हे, आज बोल दिही कि ये करिस हे। अब हम पाँव नहीं परे हो करो दी। ले भाई गे, हम भाई गे, हो गए, वो मजाक करे, मजाक किए। ले, आशीर्वाद दे रे बने। ले भाई गे, भाई गे, हमन नी लागे दादा, बोले के बाद नहीं, बोले के बाद नहीं, बोले, नहीं, नहीं, बोले के बाद नहीं। बोले के बाद नहीं, माँ, माँ, बोले के बाद नहीं। बिस्तर ले मत भगाबे रात। बोले के बाद कुछ नहीं हुआ, बोले के बाद। बिस्तर ले मत भगाबे का। ए ना, इकर बिस्तर में चल देथे अउ चीची कर, नहीं करे अभी तक के, लेकिन चीची करे, भगा देथे मोला। ए मन ला सुबह ल उठा देथे, लेकिन आज ना बबली इकर बिस्तर में चीची कर देबे वो। हाँ, हाँ, बोल दे। जा खेल जा। शूट कंप्लीट हो गया, मैं लड़की बने रहा हूँ, वीडियो में दिखाया नहीं हो, तो ये मैं अपन ये ला वो पकड़ता हूँ हैंड वाला, और चले अपन जिम। गाड़ी चाबी कहाँ है? फाइनली जिम में अपन खत्म हो गया एक्सरसाइज। पहले चेस्ट करें, फिर ट्राइसेप, शोल्डर, खत्म। अब चले घर अपन।